सभिनी खां पहिरीं त आउं दिली तौर ते अॼु ख़ुशी जो इज़हार करियां थो त 5,500 जे क़रीब स्टूडेंट्स जेको आहे उन्हनि अप्लाई कयो आहे हिते शाह लतीफ़ यूनिवर्सिटी में दाख़िला जे लाइ। गुज़िरियल साल असां वटि 4,500 ॿारनि अप्लाई कयो ऐं हिन दफ़ा 1000 स्टूडेंट्स जेको आहे अञा वधीक अप्लाई कयो आहे, जंहिंमें 1100 खां वधीक जेके आहिनि से उहे गर्ल्स आहिनि जिन हिते एप्लीकेशन्स ॾिनियूं आहिनि। ऐं असां वटि जेके सीटूं आहिनि उहे 2300 आहिनि। तव्हां इन मां अंदाज़ो लॻायो त तक़रीबन 3000 स्टूडेंट्स जेके आहिनि उहे यानी हिन दाख़िला वारे मरहले में कॉम्पीट त कनि था, लेकिन उन में दाख़िला सिर्फ़ु 2300 ॿारनि खे मिलंदी। त आउं इहो महसूसु करियां थो त हीअ जेके 5400 ॿार आहिनि इन्हनि जे वालदेन खे, इन्हनि शागिर्दनि खे, इंतिज़ामिया खे, असां पंहिंजी फैकल्टी खे दिली मुबारकबाद ॾियूं था त हू शाह लतीफ़ यूनिवर्सिटी जे प्लेटफॉर्म तां सोसाइटी खे सर्व करण जे लाइ हिकिड़े नए जज़्बे सां हिते 5,500 स्टूडेंट्स आया आहिनि। त उहे पहिरियों त उहे स्टूडेंट्स ऐं उन्हनि जा वालदेन मुबारकबाद जा मुस्तहिक़ आहिनि। उन खां पोइ आउं सम्झंदुसि त असांजी जेका फैकल्टी आहे, एडमिनिस्ट्रेशन आहे ऐं एम्प्लॉइज़ आहिनि, जिन सभिनी जो ही गजल जेको आहे सो घर आहे, उन जे घर खे सोसाइटी ओन करे थी पई। ऐं असां पूरी उमेद आहियूं त इहो उन्हनि जे लाइ बि न सिर्फ़ु मुबारक लम्हो आहे, पर पाकिस्तान जे लाइ, दुनिया जे लाइ जेका हितां ही नौजवान जेके अॼु हिते आया आहिनि हिकु जज़्बे सां, असां कोशिशि कंदासूं त पंहिंजी जेका असांजी यूनिवर्सिटी आहे उहा हिकु बहितर तरबियत गाह साबित थिए।